खबरनि जो सिलसिलो जारी रखंदे ख़बर शामिल करासीं। सूबोदर मां ज़ाहिद अली शेख जी रिपोर्ट मूजिब त सहाफ़ियत जनरल बॉडी जो आम इजलास 14 फरवरी जी तारीख़ी कन्वेंशन कामयाब करण जो अज़म। सहाफ़ियत तालके सूबेदर जे जनरल सेक्रेटरी बॉडी जो आम इजलास 14 फरवरी ते थींदड़ तारीख़ी कन्वेंशन खे कामयाब करण ऐं सहाफ़ियुनि खे दरपेश मसइलनि ते गौर करण लाइ सहाफ़ी कन्वेंशन मुनक़िद कयो वियो आहे। इजलास जी सदारत सहाफ़ियत जे चेयरमैन हाजी गुलाम सिंह चांग कई। इजलास में सहाफ़ियत तालके सूबेदर जे सदर अनवर नारे जो जनरल सेक्रेटरी शमसुद्दीन राजपर, वर्किंग कमेटी चेयरमैन ज़ाहिद अली, ज़िले एग्जीक्यूटिव कमेटी जे मेंबरनि मियां असदुल्ला चन्ना, गुलाब अली शाल समेत तालके सूबेदार जे सीनियर नायब सदर मज़हर अली, नेमतला अली मंगले जो नायब सदर लाला इशफाक अहमद शिरकत कई। इजलास में सहाफ़ियुनि कादिर बख्श भंबरो, हाजी खान एज़बानी, उल्फत भगत, फज़ल मोहम्मद मंगी, फिदा अब्बासी, आरिफ अली खाकी, वहीद अली मारम मंगले जो, माजिद अली शाल, मोहम्मद अली मंगले जो, मदद अली सोलंकी, मोहम्मद इलियास संबानी समेत सहाफ़ियुनि वॾे अंग में शिरकत कई। इजलास दौरान सहाफ़ियत खैरपुर जे तरफ़ां 14 फरवरी ते थींदड़ तारीख़ी कन्वेंशन खे हर हाल में कामयाब बणाइण ऐं सहाफ़ियत खैरपुर जी नएं सिर चूंड कराइण जो ऐलान कयो वियो आहे। इन मौक़े ते शिरकत कंदड़ नंढनि वॾनि प्रेस क्लबनि जे फंड न मिलण सख़्त ॻणिती जो इज़हार कंदे हुकूमत खां मुतालबो कयो त फौरी तौर नोटिस वठी प्रेस क्लबनि खे जाइज़ी फंड जारी कया वञनि जीअं सहाफ़ियुनि जा बुनियादी मसइला हल थी सघनि। इजलास दौरान सहाफ़ियुनि इत्तेहाद, जदोजहद, हक़ जी तहफ़्फ़ुज़ लाइ गॾियल कोशिश जो अज़म वरजायो वियो।